प्रचार करुछु अतिपड़ी जगन्नाथ दास विरचित श्रीमद भागवतर 152तम भाग। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। भगवान अनंत संकर्षणकर 1000 मस्तक एथिरु गोटे मस्तकरे सारा भूमंडल रखा जाइछि। प्रलय काल उपस्थित हेले एहांकठारु 11 रुद्र प्रकट होइथान्ते। सुर असुर उरग गंधर्व विद्याधर और मुनिगण एहांक ध्यान करुथान्ते। एसबु वर्णना करी शेषको श्री सुखदेव कहिसन्ते, जे मनुष्य माने काम्य पदार्थ कामना करिथान्ते सेमाने स्वकर्म अनुसारे जो सबु लोक को जाइथान्ते, जो उच्च नीच गति पाइथान्ते से सबु लोक विषय तुम प्रश्न अनुजाई तुम निकटरे वर्णना कली। एबे केउ प्रसंग उत्थापन करिबी कहंतु। परीक्षित उवाच भमुनि त्रिलोक बाहरे नरक किबा अंतराळे किबा त्रिभुवन मध्यरे कहिबा सावधाने मोरे। सुखवाच से तत्व सुनतु राजन कहन्ति ऋषि हृष्टमन त्रिजगतर अंतराळ दक्षिण दिगे महिपाल भूमिर तले जल परे अग्निस्वत सभा तहिरे सकल पितृगण जेते स्वगोत्र कल्याण निमन्ते जहि वसन्ति हे राजन तहि अन्तक भगवान। अन्ते जीवकु से नियन्ति जम पुरुषे दण्ड दन्ति दोष जे कर्म अनुसारी जे प्राणी जहा थाई करी भगवत आज्ञा लंघिण विपथे जे करे गमन ताहांकु नेई दण्ड धर दण्ड जे दियन्ति अपार एकविंशति परकारे नरके अछन्ति जहिरे। जे रूप जे नाम लक्षण कहिबा शुण हे राजन अंध कूप जे 80 पत्र सुकर मुख काल सूत्र रौरव महाजे नरक अंध तामिश्र कुंभीपाक तामिश्र जे कृमि भोजन सदंश तप्त सुर्मी नाम वज्र कंटक शालमल वैतरणी महिपाल प्राणरोध जे विशोषण पुयोद सार मेयादन अपरे अविचिराजन लाला भक्ष जे अयपान षोल प्रोतोक्षार कर्दम जेबा रक्षो गण भोजन अवट निरोधन आर द्वंद सुख नामे अपर सूचि मुख पर्यावर्तन 28 एहु नाम ए जे नरक महिपाल विविध जातनार स्थल परस्त्री अपत्य धन जे प्राणी करई हरण से काल पासे बंदी होई जमर पुरे दुख पाई
তামিশ্র নরকে পড়ই নানা যাতনা সে ভুঞ্জই ক্ষুধা পিপাসারে পীড়িত হই সে দণ্ডরে তাড়িত নানা তর্জনা যে প্রহার যেতে যাতনা ভয়ঙ্কর পরম কষ্ট পাই তহি ক্ষণ ক্ষণকে মোহ যাই অন্ধতা মিশ্রে এ প্রকারে যাতনা প্রাণী ভোগ করে কপটে পরদারা হরি যেবে তামিশ্রু নৌ বুড়ি তেবে পড়ই সে যে তহি যাতনা সিন্ধুরে বুড়াই নষ্ট হুই মতি তার দৃষ্টি নাশই নৃপবর মুহি মোহর ভাব বহি প্রাণী দ্রোহকু যে চিন্তই কুটুম্ব পাই হিংসা বহি সে প্রাণী রৌরবে পড়ই যে জীব হিংসন্তি ସଂସାରେ ତାହାଙ୍କୁ ପର ଯେ ଲୋକରେ ରୌରବ ମୂର୍ତ୍ତି ଜୀବ ହୋଇ ସେଠାରେ ତାହାଙ୍କୁ ହିଂସଇ ମହାରୌରବ ଏହି ମତ ଜହିଁ କ୍ରୂର ଜୀବ ବିଦିତ ତହିଁରେ ଯେ ପ୍ରାଣୀ ପଡ଼ଇ ରୌରବ କ୍ରବ୍ୟାଦତା ଖାଇ ଜେନର ପଶୁ ପକ୍ଷୀ ମାନ ପ୍ରାଣ ଥାଉ କରେ ରନ୍ଧନ ରାକ୍ଷସୁ ବଳି ସେହି ହୋଇ କୁମ୍ଭୀ ପାକରେ ସେ ପଡ଼ଇ ତପତ ତୈଳେ ତାହାର ରନ୍ଧନ ହୁଅଇ ଶରୀର যে নর ব্রহ্ম হত্যা করে সে তহি পড়ই নির্ভরে তপত সুবর্ণ ফুটই তহি সে দগধ হুই ক্ষণকে উঠই লোটই বসই ব্যাকুলে ধামই ক্ষুধা পিপাসা পীড়া মান ক্ষণকে হুয়ে অচেতন পশুর দেহে রোম যেতে বর্ষ তাবত সেই মতে অত্যন্ত যাতনা ভুঞ্জই সে প্রাণী তহি পড়ি থাই যে নিজ ধর্ম পথ ছাড়ি বেদ বচন নিন্দে হুড়ি পাষণ্ড বলি তাকু কহি অসি পত্ରରେ ସେ ପଡ଼ଇ লৌহ মুদ্গরতা উপরে প্রহার করন্তি নির্ভরে অদোষে দণ্ডন্তি যে নরে পাপ ভঞ্জন্তি তম ঘরে অত্যন্ত পাপ রাশি বহি শুকর মুখে তা পড়ই তহিরে পুরই নির্ভরে নানা আয়ুধর প্রহারে ইক্ষু দণ্ডর প্রায় করি তাকু পেশন্তি দণ্ডধারী অত্যন্ত কষ্টকু সে পাই ক্ষণ ক্ষণকে মোহ যাই এ যে সংসারে নর দেহি ক্ষুদ্র প্রাণীଙ୍କୁ পীড়া দেই হিংসই জ্ঞানহীন মতে সন্তাপ লোভ ইতে মন্তে সে প্রাণী পর লোকে যাই অন্ধকু পরে পড়ি থাই যে গ্রাসন বান্টি ভুঞ্জই বায়স তুল্য তাকু কহি নরক যে কৃমি ভোজন নরক মানঙ্কে অধম শত সহস্র যে যোজন যে কৃমি কুণ্ড পরিমাণ তহু পড়ই সেহু নর উগ্র যাতনার যে ঘর কৃমিকু ভক্ষই যে জন তাকু ভক্ষন্তি কৃমি মান যাবত কর্মক্ষয় নহে তাবত তহি সেহু রহে ଶୁଣୁଥିଲେ ଅତିବଡ଼ି ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ବିରଚିତ ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତର 152ତମ ଭାଗ। ଏହି ଭାଗରେ କଣ୍ଠଦାନ କରିଥିଲେ ମହାପ୍ରସାଦ କର, ଦୁଃଖୀଶ୍ୟାମ ତ୍ରିପାଠୀ, ମହାପାତ୍ର ମିନତୀ ଭଞ୍ଜ ଏବଂ ଶଳଭାମ ମହାପାତ୍ର। ବେତାର ସମ୍ପାଦନା ଡକ୍ଟର ଦାଶରଥୀ ଦାସ, ସଙ୍ଗୀତ ପରିଚାଳନା ପ୍ରଫୁଲ୍ଲ କର, ବର୍ଣ୍ଣନା ବସନ୍ତ ମହାନ୍ତି ଏବଂ ପ୍ରଯୋଜନା ସୁହାସ ମହାନ୍ତି।